रानी कुंती, कर्ण के शिविर में तुम्हारा स्वागत है। महारानी कुंती ने कहा, कर्ण, तू मेरा बेटा है, तेरे मुंह से महारानी कुंती शब्द अच्छा नहीं लगता। तो कहने लगा, हे माँ, आज तुझे देखकर मुझे खुशी हुई है, तू आज कैसे राही भूल गई? तो कर्ण और कुंती के बीच में किस प्रकार से वार्तालाप होता है, सुनेंगे सारस देहाती म्यूजिकल चैनल के माध्यम से। हरियाणवी कलाकार पूजा शर्मा जी, मुजफ्फरनगर, और सुंदर जिनाई के द्वारा आपके बीच में बड़ी सुंदर सी रागनी। आइएगा, के बताया रागनी के माध्यम से। माँ तने देख मने खुशी हुई, के भूल गई सै राही। आज करण मेरे लाल यो कुंती तने मनावण आई। तने देख मने खुशी हुई, के भूल गई सै राही। आज करण मेरे लाल यो कुंती तने मनावण आई। और तने देख मने खुशी हुई। और सुन ले माता, अरे मने मनावण आई क्योंकि काम मेरे सब पाड़ गया। कहती बरिया दिल नाटे इसा टैम कसूता अड़ गया। अरे चेहरे की लाली झड़ री, के रतन रेत में रल गया। सोच समझ के करण सगे भाइयों के सामने भिड़ गया। अरे लड़ रहा दुर्योधन की ओड़ से, लड़ रहा दुर्योधन की ओड़ से, भारी इज्जत पाई। माँ की बात मानिए बेटा, कर दे बंद लड़ाई। माँ तने देख मने खुशी हुई। आज तुझे माँ अर बेटे के रिश्ते की याद आ गई माँ जी। आज से पहले तूने मुझे कभी नहीं सोचा कि मैं भी तेरा बेटा हूँ। लेकिन बेटा, तू मेरा बेटा है, इसलिए मैं तेरे पास आई हूँ। मैं कौन सा तने माता गोद खिलाया था? अरे बेटा, बेटा कह री सै, तने मैं कद गोद खिलाया। लोक लिहाज की खातिर बेटा, जल में मने बहाया। अरे जन्म ते लेके आज तलक क्यों याद नहीं मैं आया। रही अभागन मात लाल जिसी की तू कोख का जाया। फेर क्यों पहले मिलना ना चाहया, क्यों पहले मिलना ना चाहया, कैसी तू किसकी माई। मैं माता तू पूत मेरा, तेरे मोह में घणी सताई। माँ तने देख मने खुशी हुई। अरे जन के मैं तने जल में गेरा, के तने धर्म करया से। दुखी आत्मा रही तेरे बिन, मन्ने दुख भरा रामा, बनगी बकर कसाई। 9 महीने का कर्ज तेरे पे, क्यों ममता बिसराई? अर तन्ने देख मन्ने खुशी हुई। जय हो गुरुजी। बेटा कर्ण, तू अपने मुंह से एक बार मुझे माँ कह दे, उसके बाद मैं तेरे शिविर से चली जाऊंगी। ए माँ, कौन बेटा और कौन माता जी, मैं तो इसी भ्रम में रहा कि मेरी कोई माँ नहीं है, लेकिन आज तू जब काम पड़ा है तो अपने बेटे के पास में आई है। सुन मेरी बात। और कौन पूत तू किसकी माँ, मन्ने पिछली याद नहीं सै। मात पिता बिन दुनिया में होती औलाद नहीं सै। अरे पोशिंदर बिन गुरु शिष्य की हो इमदाद नहीं सै। ऋषिपाल गंगा जल में कदे होती गाद नहीं सै। अरे के तेरी फरियाद तन्ने ना, के तेरी फरियाद तन्ने ना, मन की बात बताई।